ಶ್ರುತಿಸ್ಮೃತಿ ಪುರಾಣಾನಾಂ ಆಲಯಂ ಕರುಣಾಲಯಂ ನಮಾಮಿ ಭಗವತ್ಪಾದ ಶಂಕರಂ ಲೋಕಶಂಕರಂ. ಅಪಾರ ಕರುಣಾ ಸಿಂಧುಂ ಜ್ಞಾನದಂ ಶಾಂತರೂಪಿಣಂ ಶ್ರೀಚಂದ್ರಶೇಖರ ಗುರುಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಮುದಾನ್ವಹಂ. समिधाग्निन्दो वस्यत घृतैर्बोधयतातिथिम् आस्मिन् हव्यायो होतना सुसामिद्धाय शोचिषे घृतम् तीव्रञ्जो होतना अग्नये जातवेदसे तन्त्वा समिद्भिरङ्गिरो घृतेना वर्धयामसि बृहच्छोचायविष्ठ्या उपत्वाग्ने हविष्मादीर्घृताचीर्यन्तु हर्यता जुषस्व समिधो मम भोर्भुवस्वर्द्योरिव भूम्ना भूमिरिव वरिम्ना तस्यास्ते पृथिविरेव यजनि पृष्ठेऽग्निमन्नादमन्नाद्यायादाधे आयङ्गोः पृश्नेरक्रमेदसादन्मातरम् पुरः पितरम् च प्रयन् स्वाहा अन्तश्चारतिरोचनास्य प्राणादापानति यक्षन्महिषो दिवम् तृग्गाशद्धामविराजति वाक्पातङ्गायाधीयते प्रतिवस्तोरहद्युभिः अग्निज्योतिषन्द्वा वायुमतीम् प्राणवातीम् स्वर्ग्याग्स्वर्गायोपादधामि भास्वातीम् अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा सूर्यज्योतिषन्द्वा वायुमतीम् प्राणवातीम् स्वर्ग्याग्स्वर्गायोपादधामि भास्वातीम् सूर्यो ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा योर्देवेण सवित्रा सजोरात्रेन्द्रावत्या जुषाणो अग्निर्वेतु स्वाहा सजोर्देवेन सवित्रा सजोरुषसेन्द्रावत्या जुषाणः सूर्यो वेतु स्वाहा इह पुष्टिम् पुष्टिपतिर्दधात्विह प्रजागारामयतु प्रजापातिः अग्नये गृहपातये रजिमते पुष्टिपतये स्वाहा अग्नयेन्नादायान्नापतये स्वाहा। ओ